कटने जाओ रिया हो? आज तो रविवार है नी। हाँ, तो मने ठा ई से रविवार है, मारा दोस्तों रे हाथे जाऊ रियो मैं। अरे, मने ओ ठा नी पड़ियो कि ब्याव रे 12 महीना पहला थे केड़ा हेता ने ब्याव रे 2 साल बाद में थे केड़ा विया हो। अरे, धरती आसमान रो फर्क है। ठा कोनी ब्याव रे पहला फोन करता के हुणे कोनी, कटने आज, हालो कोई घुमाने बारे, ला हालो आज कॉफी पीने आवो। आवे नी आज, अटने आवे नी मिलाने, अटने आवे नी मिलाने। अरे मैं पूरी अटे आईगी, बाकी हमें यूं नी कि एक दन कटी बारे घुमण ले जाओ के बात के हाँ, हाँ। हाँ, हमें तो के के ने मारो मुंडो थाको वे जाए के अमके रविवार आवे तो कटे घुमण ले जावे, अमके आवे तो हाँ, हाँ, बाकी नी, काण वास्ते ले जावने एना लुगाई ने। अरे लुगाई तो घरे काम करा नी, के क्यों संडे आवे तो घर में हेंग घसे ने पोछा फेरो ने कटे पंखा साफ करो ने पर्दा धोवो ने, अरे थोरी ए जींसड़ो खालड़ा वे जड़ी ए धोवो ने, हैं? बाकी यूं नी केवे, थोने ठा है पड़ोसी नी। अरे, वे रोज रविवार आवे नी, शनिवार दन स्टेटस लगावे के भाई काले वटे में घुमण जाओ, वटे जाओ। मैं बापड़ी हेंग दन घर में काम करूं। रविवार आवे के पछे लिस्ट बनावो, भाई घर में आ चीज कोनी, घर में ओ कोनी ने ओ कोनी। बाकी यूं नी के कटी फराण ले जाओ। अरे, मन तो लागे थे घणा बदल गया। अरे, ब्याव रे पहला केड़ा हेता ने हमें केड़ा विया हो थे। अरे, अबके रविवार ने हालो, अबके, अरे, अबके थने जरूर लेन जाऊं। अरे, मैं तो कहूँ दोस्तों रे हाथे जाओ नी। अरे, ब्याव क्यों कीधो? दोस्तों ने इस पुटा हाथे ले जाता न, फरता न, करता न। अरे, मैं तो थोरा हाथे हालू जण मैं तो नी लागू नी। अरे, थे ब्याव रे पहला केड़ा ले लेन फरता। जणे मैं तो घणो ही हपना देखती कि अरे, मने बारे घुमाण ले जाए ने, मने आइसक्रीम खवाण ले जाए ने, कटी वे, कोई केवे नी वे, डिनर वे, मोंग बैठो ने लगावे नी वे। जको मने वड़ी होटलों में खाणो खवाड़न ले जाई ने, अरे, अन घर में लाइने नोकी मन तो हेंग दिन घरा काम, अलग अलग फरमाइशो, कन दन थे फरमाइशो करो ने, कन दन थोरा माँ बाप फरमाइशो करे ने, कन दन थोरी औलाद फरमाइशो करे ने, मैं हेंगोरी फरमाइशो कर कर ने मैं पूरी वेगी हूँ। हाँ, थोर तो रविवार को आवे, अरे रविवार ने फरमाइशो आवे, अरे आज वो बनाई दीजे, आज वो बनाई दीजे, अरे कदी न कदी यूं नी केवे कि आज बारे हालो होटल में खाई लो। अरे होटल में एड़ो हवाद ही कोनी, जेड़ो थारा हाथों में हवाद है नी, जेड़ो होटल में कोनी है। जण वास्ते मैं थनीस केवू घरीस बनाई दे। अरे वटे कोई बनावे, अरे खोटा केड़ा केड़ा बनावे, मन तो वटे भावी कोनी, सूट ही नी वेवे। अरे भावे कन्ना कोनी, यूं कोनी, जेब में थी रोकड़िया लागे रोकड़िया, जण वास्ते थे केवो घरे बनाई दे, वटे नी ले जावणा ने वटे नी खवाड़ना। अरे थे घणा कंजूस हो, मन ठा है थोने। अरे मैं तो यूं केवू थे मने आ 2000 रुपया दे दो ने, पर मने छोड़ दो। हैं, 2000 देन छोड़ दूं? अरे रोज री पाळी सोसी। कोई कियो, पाछो कहीजे तो? हाँ, पाछो कोई केवू, मैं तो यूं केवू, 2000 दो न मन छोड़ दो। अरे मैं तो तंग आईगी घरा काम कर कर ने, आज ओ कीधो ने ओ कीधो ने। देखो, अब मैं कह दियो, मन मार पैसे जरिया 2000 रुपया दो। ले दो को ये 5000 है पूरा, ले। हाँ, तो गाड़ी काढो बारे ने मने बाजार में छोड़ना आवो। हैं, कोई कियो? अरे तो थे को जाणो, मैं थोने पूरा छोड़ दूं। अरे हपना एड़े खोटा, थे सोचो मती के थोने पूरा छोड़ दे। अरे थोरे साथी माथे मैं मूंगी दालू। हाँ। केवे न वडा लोग के ऊभी आई के जो गाड़ी जाऊ, यूं जाऊ थोड़ी जको। वा हाल तन पोसो। 5000 सुनो लगाई दियो। ए हुणे कोनी, ए 2000 मन फास दे दे ने मारी सही जी। नी, नी, हमें तो 1 रुपयो फासो नी मले। क्यों? हेंग दन काम कराने। मैं कोई घर में काम कराने लायोड़ी थोरी? अरे, मैं तो कहूँ थोरी, मैं अतरी हेल्प करू रही हूँ। हैं? ते तू कोई हेल्प करे, कमाई ने तो मैं लाऊं। ए लो, ओ थोन ठाई कोनी। अरे, थोरे घर में ते झाड़ू काढू ने पोसा फेरू, झाड़ू फेरू, जको वणार 2000 गण दो। पछे जको कपड़ा धोवारा 2000 वणार गण दो। पछे रोटी हाक करो ने बर्तन धोवो, 8000 वणार गण दो। अरे, मैं छोटा मोटा कोमो रा तो थोने केवू जोड़ाऊं कोनी, गणाऊं कोनी। अरे, हेंग कोम रा मैं थोने कह दियो नी, तो थोरी सैलरी तो हजी कोनी वण में। जतरो काम करू रियो। अरे, ए मनक जोणे को एक लुगाई को रे, लुगाई को करे, लुगाई को करे। अरे, लुगाई रो घणा काम करे हेंग दन में। ले हाल मारी भवानी, मारी लक्ष्मी, थू हाल तने बाजार में छोड़ू ने पछे मारे जाऊ, मैं वट कियोड़ो, मन जाणो पड़ी। अरे नी, नी, मैं यूं केवूं, अमके तो मैं 5000 ले नी, थोने कह दियो के थे जाओ, अमके तो मजाल है कनी कह दियो, हुकारो भरन आई गया कि मैं वटे रविवार ने वटे जाओ, मने टाबरो ने वटे घूमण ले जावणा, वटे केवे नी वो वटे शॉपिंग कराने, हेंग जावे, मैं तो कदी गई कोनी, तो अमके मने वटे ले जावणा रविवार ने। बस मैं फोटो खोसूं ने वीडियो बनाऊं ने इंस्टा मार लगाऊं, जणे वे हेंग देखी। अरे वे देखे जणे मारो कालजो घणो बळे के हेंग जावे फराने ने मन तो ले जावी कोनी। अरे टाबरों री छुट्टी पड़ियो ने अतरा दन विया, तोई मारी सोरी अजे तक नी आई। फोन लगाई ने केणो पड़ी। अरे वना हौजी भेजता नी वई के तो। हाँ वेवाण सा, राम राम। राम राम सा, राम राम। अरे मैं यूं केवती के छुट्टी पड़े ने अतरा दन विया, मारी सोरी आई कोनी, कोई बात है वेवाण सा? अरे वेवाण सा, मेल दो कोनी, दसेक दन रेने जाई। अरे वेवाण सा, पीरी हर कने नी आवे। अरे पीरी हर तो हेंगो नी आवे, बूढ़ी डोकरी वे जाए 100 वरी तोई पीरी हर आवे। अरे पीरो तो रुकड़ो ही वालो लागे। देखो सा वेवाण सा, अतरा साल वेगा वने पनायो ने, थने ठा है कि पहला मारो बेटो आवतो लेवा ने, पोसावा ने आवतो। अमे मैं यूं केवूं, घणा साल वेग्या है, अमे यूं केवो पावणो ने, जो पावणो लेन आई जाई, ने पोसाई जाई, ने पाछा लेवा ने पा आई। हाँ तो वेवाण सा, मारो सोरो कोम में जाए, वो घरे नी बैठो रे। देखो सा वेवाण सा, कोम है वो मैं नी जाणू, मैं तो यूं केवूं ने भेज दो, जको महीनो भरी तो राखूं मारी सोरी ने। हाँ वेवाण सा, अतरा दन राखीजे कोनी, 2 दन राख ने पाछी परी मेल जो। अरे वेवाण सा, थे तो सोने मारी सोरी ने बोंदे ने मेलो है, 2 दिन वठे रे जाईजे ने तीजे दन पाछी आई जाईजे। अरे वेवाण सा, थोने तो ठा ईस है, हावरा में कतरो कोम वेवे, यूं केवूं, देखो मारे दो सोरी 2-3 दन कोई नी वे। अरे थे तो जाणो के वा होली माथे सड्योड़ी आवे ने होली माथे दूजी दन तीजे दन पाछी जाए परी। हाँ, हाँ। अरे वेवाण सा, राजी वो ने वेराजी वो, मैं मारी सोरी ने थोने वेसी तो हूँ कोनी। अरे मोरे ही अतरो तो हक लागे, मैं नैनी मोटी कीधी हो, वने पनाई पोताई, अरे वने खवाड़ियो, पिवाड़ियो, हैं? अतरो हक मोरो हक नी लागे? अरे मैं कोई होनो लीधो नी, रूपो लीधो नी, थोरे कन कोई पै टका लीधा कोनी। अरे तो थे यूं क्यों करो वेवाण सा? देखो पीर में तो हेंग रही, जेड़े माँ बैठी रेवनी, जेड़े सबरो ही मन करे पीर में जावो, 4 दिन आराम थी रेवो, उन्होंने जीव ने शांति मले। देखो मैं तो केवूं थोने भेज दो मारी सोरी ने थोड़ा दन तो। अरे वेवाण सा, मैं तो यूं केवूं, थे बार बार रोके मारी बेटी ने, थे सही नी करो रिया हो। अरे मैं तो यूं केवूं, पीर जाती बेटी ने कदी नी रोकणी सीजे। अरे वनीस आत्मा जाणे के वने कतरो जीव ने दख वे, पीरो ना केवे जणे। अरे वेवाण सा, थोने तो ठा है, वनी माँ बैठी जरे, वने पीर हर आवे, 100 गुणा वनी हर रेवे। अरे भाई भोजाई वई, अरे मैं यूं थोड़ी केवूं के भाई भोजाई नी राखी। अरे भाई भोजाई राखी के तोई वनी पीरी अतरी हर नी आवे, वा आई कदी कदाक। अरे वेवाण सा, थोने तो ठा ईस है, अरे मारी बूढ़ी हूँ, दनों में हूँ, मैं कीकर करूँ है घरो कोम, जण वास्ते मैं नी मेलूं। अरे वेवाण सा, अतरो तो मारी सोरी नी हमज है के वा घर में कतरो कोम करे ने कतरो नी करे ने वने वेगो आवणो, मोड़ो आवणो के। अरे वा अठे नी रेवे, मोरे अठे थोड़ी रेवे पूरी जको। अरे वने हेंग घणी चिंता है, तो वा तो आई जाई टेम माथे पाछी। थोड़ा दन रे ने वा तो वा खुद ही केवे घणी के अरे मम्मी, मने टेम माथे पाछो जाणो पड़ी, मारे घरे कोम बगड़े। तो मोई थोड़ी कहो, मैं बेटी रे कोम बगाड़े ने मोई घरे नी राखो, बाकी मोनी तो हर आवे कि भाई टाबरो छुट्टियों पड़ी ने हेंगो री बेटियों घरे आवे ने मोरे तो भेजी कोनी वणा ने। जण वास्ते वेवण जी अतरी एक मेहरबानी करे ने मारी सोरी ने भेज दीजो थोड़ा दन, टाबरिया फरेन जाई। दोईता दोईती री ओळू आवे पछे। लो सा, रखूं हमें फोन, राम राम मोनजो ने मेहरबानी करे ने मारी सोरी ने थोड़ी मेल दीजो, जो थोड़ा दन रेने जाई, जी होरो करेन जाई, टाबरी फरेन पा जाई। देखो थे, बेटियों री हर कने नी आवे, हेंगो नी आवे मायो ने के बेटियों आवणी सहीजे। हैं? जको हवो मेले कोनी के कोम कुण करे, कोम कुण करे। ए, मैं कोई बेटियों ने वेसी थोड़ी हो। 4 दन तो मेलो के भाई हाँ, अणरो जीव करे के ए पीर जाइन आवे, के रेन आवे के हाँ, हाँ। थे अपणे वीडियो ने लाइक कर दीजो और सब्सक्राइब कर दीजो चैनल ने, घंटी रो बटन दबाई दीजो।